अंधरा में पूजा के ममा दाई मिल गे, तभी ओकर में मेहंदी लगावत हे पूजा ह। कैसे? बने बने, अच्छा से बनाबे। अच्छा खाना दे हे, मैं तो बोलता हूँ सब्जी से ना स्मेल आथे, झूठ नहीं बोलत हूँ। आथे कि नहीं? दाल चावल तो एक बार ठीक है, लेकिन बहुत बेकार लगा। सब्जी से पूरा बसियाए वाला खुशबू आथे। का बोले इनका? अरे, सब्जी में तो बसियाए असन लगत है ना? स्मेल आत ना, मोरो में आथे। मोर में भी आथे, मैं तो पूरा छोड़ दे हूँ। मैं तो मुंह ही नहीं मारे हूँ, काबर कि पूरा मुंह के स्वाद खराब हो जाए। पूरा खराब है। है ना? ट्रेन के खाना है ना, ट्रेन के ही तो खाना है रे। हाँ। हमारे ग्रुप के बावर्ची ना, ओमन नहीं बनाए हे। हाँ, ट्रेन के खाना है, एकर संगवारी हो, ट्रेन के खाना तो जानते हो, लेकिन ऐसे नहीं देना चाहिए यार। देथे तो कोई ला अच्छा दे, है ना, या तो ना दे, सीधा बात। तो यहाँ ये बनत हे खाना वगैरह। भाई, वीडियो मत करो भाई। चलो भाई, हटो तो, रास्ता दो। ये है ट्रेन का किचन, यहाँ बन रहा है खाना और पैकिंग हो रहा है। कुछ नहीं भाई, सिर्फ नहीं बोल रहा हूँ। क्या वीडियो? तो क्या हो गया, वीडियो बना रहा हूँ तो। फिर तुम्हारा थोड़ी बना रहा हूँ। वीडियो बनाने से कोई नहीं रोक सकता अपने को, है कि नहीं? वो अपना अथॉरिटी है। संगवारी हो, हमर मन के ट्रेन छूट गे। ये दे, ये दे, ट्रेन छूट गे हमर मन के। ये आँखी कान पोछत हे, नींद आत हो? तो चलो, चलो। चलो, बाल बांधो। संगवारी हो, हमर जो किचन है, यहाँ पे ही देख सकते हो, यहाँ ये बनत हे खाना वगैरह। भाई, वीडियो मत करो भाई। चलो भाई, हटो तो, रास्ता दो। ये है ट्रेन का किचन, यहाँ बन रहा है खाना और पैकिंग हो रहा है। कुछ नहीं भाई, सिर्फ नहीं बोल रहा हूँ। क्या वीडियो? तो क्या हो गया, वीडियो बना रहा हूँ तो। फिर तुम्हारा थोड़ी बना रहा हूँ भाई, मैं अपना वीडियो बना रहा हूँ। तो संगवारी हो, S4 में का मना टक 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 टक। वीडियो बनाने से कोई नहीं रोक सकता अपने को, है कि नहीं? वो अपना अथॉरिटी है। हो, अब हमर मन के टिफिन अउ पिटारा वगैरह खुलत जात हे। मैं आप मन ला दिखावत हूँ। ये देखो, जो घर से बना के पैक करके जो लाए रहिसे। संगवारी, पूजा, क्या पिटारा खुल रहा है? पास्ता का पिटारा। अच्छा, वीडियो चालू है का? व्लॉग। बक खा के रहो। ए, पास्ता, पास्ता देखो। जिसको हम लोग घर से बना के लाए थे ना संगवारी। ये ट्रेन वाले लोग की तरफ से नहीं है, ये हमारे तरफ से। चल, खोल ना वो तो पास्ता ला। नहीं, नहीं, अभी खाना नहीं तो खोलत नहीं हूँ। ऐसे का? अब तुमन कैसे नहीं खाते कुछ? ज्यादा हो गए, मतलब भर हो गए मन। अब वो ठीक मन है। ठीक मन है। खा कैसे? हाँ, ये होता खाते। नहीं, ये तो रहे। छोटा वाले आ रहे हो। तो संगवारी हो, एती बर चलत नाश्ता अभी। अउ मैं शायदे खाऊं, काबर कि अउ खा रहे हो पोहा वगैरह ना, तो पेट भरे भरे लगत हे। ये देखो भैया। चलो, खान दो संगवारी हो मन ला। संगवारी हो, भैया मन है ना, जो ट्रेवल्स वाले मन है, जो टूर वाले मन है, वो मन थोड़ा सा भी बेसिक नॉलेज वगैरह देत हे कि जाबो त कैसे कैसे का का करना है। तो भैया मन अभी थोड़ा सा बातचीत वगैरह चलत हे। गाना बंद बिल्कुल ध्यान रखना है, कोई आगे पीछे अपन हो गए तो वही गाना। भैया, अभी ना ग्रुप में अभी वो टीटी आए हे, अभी चेक करे बर टिकट वगैरह कोई गड़बड़ी तो नहीं करके। छह लोग आपका। 6 नंबर कौन है? ये एक सोई के वो है और एक यहाँ पे भैया। संगवारी हो, एती बर ट्रेन के स्पीड बढ़ते जात हे, एकर मन के मेहंदी लगई चालू हो गए हे। कहाँ जात हो तुम? शादी वादी में जात हो का? हैं? देख तो एती दोनों जन, एती देखो, फोटो खींचो। लेकिन उजाला आवत वो तरफ से। वो आंटी बोल रही खींचे। हाँ, वो तरफ से एक नंबर आही। अब देख सकते हो संगवारी हो, एक नंबर डिजाइन बना है पूजा। मस्त लगत हे एक तरफा, सही में अच्छा लगत हे। अउ ये चश्मा भाई, अउ एती बर चश्मा भाई। ओकर चश्मा दिन भर नहीं निकले। अउ ओला चक ले लगिस हे, चक ले लगिस होही, अभी खोलिस होही त। है नी? कैसे गा? अब ना, व्हाइट रहतिस त वो नहीं, देख ना, कलर वाला दिन भर पहन के घूमतिस हो। यही तो टेक्निक है, कैसे गा? तुमन काला जानहू। हाँ, ओमन काला जानहू। आंध्रा में पूजा के ममा दाई मिल गे, त अभी ओकर में मेहंदी लगावत हे पूजा हा। कैसे? बने बने, अच्छा से बनाबे। अच्छा से बनात, मतलब, मोर जैसे बनाथे वैसे बनावत होना चाहिए मेहंदी। एकदम मस्त वाला बनाबे, ठीक है? एकदम अच्छा वाला। ममा दाई खुश हो जाना चाहिए, ठीक है? हाँ। तो चलो संगवारी हो, ये काकर चप्पल पहन लो यार। दादू के हरे का? अरे तोर हरे का जी? हाँ यार, वो तो अरे यार, ऐसे कैसे तना दे? दोनों जन के गोड़ तो सेम हो। सेम तो है। तो करना लग 9 नंबर। या, तेरे तो राक्षस बना दे मोला। 9 नंबर। 7 नंबर आथे भाई मोर में। ये देख, देख, एकर मोर बड़े, एकर चप्पल बड़े हे। अब भाई नहीं बता। ऐसे यार कमाल करते हो यार पांडे जी तुम। तो गोड़े भर किसे चश्मा लगा हो गया था यार। तो बहुत नानचुन होगा, कौन सा मार बड़े तो हमारे लिए दो डेढ़ गुना। वाह। अरे यार, तुमन कुछ खिलात नहीं हो यार, टाइम पास, मुंह नहीं चलत हे। हमन नहीं खाना, अपन खा उतर गया, हमन नहीं। कहाँ खा उतरे हो मैं? मुंह चलना चाहिए कुछ। थोड़ा सा पूरे चैनल दर्द डर रहे हैं। अरे वो का है ना, मैं गैस वैस मत बने कहिके चना वना खाए हूँ, अंकुरित वाला, लेकिन अंकुरित होही कहिके, लेकिन वो साला का है, बॉय परिवार के लगी है पूरा, है नहीं? चलो, गोड़ हाथ धो के आथन, फिर गाना वाना गाबो, थोड़ा सा। संगवारी हो, ये टोकन मिल गया। रुकना भाई, 2 मिनट रुकना यार। ये टोकन मिल गया, मतलब भात के। अब ये भात आ गए भैया, देख सकते हो। ये दे भैया लेके आए हैं मस्त। गरम है भैया? गरम। हाँ। ये भात आ गे संगवारी हो, देवगुरु तीर्थ यात्रा वाला। हील धरा दी दादू ले। ओए, टोकन दो, खाना लो। संगवारी हो। टोकन देना पूजा। एक बंद धरे ना। देना, खाना भी चाहिए। आठ, आठ, नौ। तो संगवारी हो, अभी खाना मिलत हे, इस टाइप के खाना मिली। इसके अंदर बघारा भात होही, तइसे लागत मोला तो। ये दे, एकर मन के लिपस्टिक लगाई चलत संगवारी हो। पूरा ऊपर। खाना खाए से पहले लिपस्टिक कौन लगाथे? अभी कौन खाई खाना? अभी नहीं खाना। अभी डांस करना। हैं? ऊपर रख दे, पूरा ऊपर रख दे। रख दे, साइड में रख दे। देख सकते हो, पूजा तीन तीन ठन झोंके हे, तीन ठन झोंके संगवारी। बराबर तीन ठन झोंके, तीन ठन। మాయమ్మ పేరు తలవనోడు లేరు మేస్తిరి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి, మే గజ్జె కడితే నిద్ర. फाइनली अब शाम होगे, रात होगे, मतलब 8 बज गे, फुल मस्ती करेन। अब हमर मन के खाना खाए के बेरा होगे। अउ ये देखो, हमन ला मिले आज पहला दिन के खाना, मतलब रेलवे के तरफ से। पहला दिन के खाना रेलवे के तरफ से है, ओकर बाद फिर हमर मन के खाना बनही, जो आचारी, मतलब जो यहाँ के रसोईया मन जात हे हमर साथ में, ओ मन बनाही। तो फिलहाल आज के खाना में हमर साथ का का है, दाल, चावल, सब्जी, अउ एमा रोटी है संगवारी हो, ये देख सकते हो, ये देखो। कैसे टेस्ट वेस्ट करके देखे हो का? नहीं देखे। कैसे टेस्ट? तो चलो संगवारी हो, खाथन, ओकर बाद फिर बताथन कैसे स्वाद। रेलवे के खाना के स्वाद तो पता नहीं कैसे रहथे। खाना, सब्जी, अब का बोले जाए, सब्जी ना थोड़ा सा मोला, हाँ, जगह नहीं है जी। खाना दे हे, मैं तो बोलथों सब्जी से ना स्मेल आथे, झूठ नहीं बोलथों। आथे कि नहीं? दाल चावल तो एक बार ठीक है, लेकिन बहुत बेकार लगा। सब्जी से पूरा बसियाए वाला खुशबू आथे। का बोले इनका? अरे, सब्जी में पूरा बसियाए असन लगत है ना? स्मेल आत ना, मोरो में आथे। मोर में भी आथे, मैं तो पूरा छोड़ दे हूँ। मैं तो मुंह ही नहीं मारे हूँ, काबर कि पूरा मुंह के स्वाद खराब हो जाए। पूरा खराब है। है ना? ट्रेन के खाना है ना। ट्रेन के ही तो खाना है रे। हाँ। हमारे ग्रुप के बावर्ची ना, ओमन नहीं बनाए हे। हाँ, ट्रेन के खाना है, संगवारी हो, ट्रेन के खाना तो जानथो, लेकिन ऐसे नहीं देना चाहिए यार। देथे तो कोई ला अच्छा दे, है ना, या तो ना दे, सीधा बात। तो संगवारी हो, सब्जी के लिए कंप्लेन करे हन, अउ दूसरा सब्जी ला के देथे, अभी बोले हन तो, काबर कि ये सब्जी तो बिल्कुल भी खाए के लायक नहीं है। चावल अंडे। तो देखथन लाथे का सब्जी लाथे तो, है नी, फिर वही में खाबो, एमा तो मुश्किल है खाना, है। अब ये खाना जो है ना संगवारी हो, ट्रेन के तरफ से है, जो पहला दिन के जो खाना रथे ना, वो ट्रेन के तरफ के से रथे, काबर कि अभी हमर जो आचारी है, हाँ वही ट्रेन से खरीदे वाला, तो इतना बेकार खाना दे रहिस हे, तेकर लिए हमन कंप्लेन करे हन, तो सब्जी ला के देथे दोबारा दूसरा, देखथन का सब्जी ला के देथे। बाकी कल से तो फिर अपन वहाँ जो अपन साथ में जाही आचारी अउ जो अपन का बोलथे रसोईया, तेन मन बनाही खाना, घर के खाना खाबो, ओकर दिक्कत नहीं है। फिलहाल आज के थोड़ा सा समस्या है। और एक आगे सब्जी, अउ देखथन एला कैसे है एमा सब्जी। एक मिनट है, हमन कैसे भैया, हमारे खाना मन के फुल ध्यान राजमा है, ठीक है, टेस्ट। तो संगवारी हो, भैया हमर मन के, हाँ, काबर रखे लगी ना। ओके, चलो। तो आगे राजमा सब्जी आगे संगवारी हो, ये में खाबो, ये में नहीं खाना बोलो। चलो, त संगवारी हो, हमन खाना वाना खा के सूत गे रहे ना, वो स्टेशन कब आगे पता नहीं चलिस, हमर मन के स्टॉपेज आने वाला है, मतलब पहुंचने वाला ना मना। अब ये सब जन अब उतरे के तैयारी करत हे, है ना वो नोनी? हाँ। ये दे लजा गे रे, देवी लजा गे रे। पूजा? हमारी स्टॉपेज आने वाला है ना? गुंडुर। गुंडूर। गोंडुल। गोंडुल। तो संगवारी हो, चलो अब हमन यहाँ उतरबो। सब झन सोए, मोला मोटा ला सुनो संगवारी हो, मोटा ला। सब झन सोए। ए मेर के मने मन, हाँ। दोपहर में भी और रात में भी नहीं सोने वाला एकमात्र इंसान है उल्लू जीजा। अबे टूरी मन दोनों झन। ये मन नहीं सुते? हाँ, ए, नहीं। अउ सबूत मोर पास है, समझ गए? दोनों झन सोए। हाँ, दोनों सोए। झूठ बोलत हो, सोए हो। दोनों सोए। तोर उल्लू जीजा और तोर ठुल्ली 11:30 बजे से। का बोले? चाचा ना, हमर वाले। ये तो ठुल्लू बहनी का। तुम्हार डिस्कस के बजे खत्म होइस हे? हमारा खत्म ही नहीं होइस हे। जीजा तो पूरा सुनिस हे। का चीज? मैं भी सुने हूँ ना। ते भी सुने? हाँ। सुने नहीं है। मैं कस के रोई। ते काला, काला बता। तो चलो संगवारी हो, अब हमन नीचे उतरबो, ओकर बाद आप लोग दिखाबो कौन सा स्टेशन में उतरथन हमन। घोंडूर कथे दादा, नहीं जानन कौन सा घोंडूर। संगवारी हो, फाइनली ले देख उतरे हन। हमर मन के ट्रेन छूट गे रहिस हे अउ सामान मन निकले नहीं रहिस हे। पूजा छूट गे रहिस हे, सबसे लास्ट में कूदे हे। कूदे हूँ मैं, हाँ, मैं एकदम मोर जी डर्रा गे रहिस। मैं कूद दूँ ट्रेन में, दौड़त निकले हूँ। ट्रेन छूट गई मेरी सबसे आखिरी में। संगवारी हो। हमें बोलते छो कि बैग बाहर निकल जाए, यही अरे, एमन तड़फड़ उतरना चाहिए ना, एमन ला, बैग मन ला दे के, है नहीं यार, ताऊ टमराथे। मुंह कान धोए गिस नहीं का, ये भी बोले हाँ कि तुमन जाओ पहले। हाँ। नहीं, पहले मुंह कान धो को। चलो, चलो, हो गए, जैसे भी हो गए, भगवान के कृपा से अच्छा अच्छा उतर गए सबो झन, और सबो झन के बैग भी उतर गए, है नहीं? है नहीं? हाँ। कम से कम सब उतर गए सेफली और सबके सामान भी उतर गए। तो चलो संगवारी हो, अब अभी हमन कहाँ जाबो, कहाँ जाबो भाई, पता नहीं। अभी तिरुपति, पहले तिरुमाला, फिर तिरुपति। ऐसे वो ट्रेवल वाला मन बताही पूरा अच्छा से। एकर साथ के हाथ भी ना, डायरेक्ट। ट्रेन से सभी लोग तो नीचे उतर गए या कोई रुका है, बचा है? अब वो रुका वाला कैसे, रुका वाला कैसे बताए? नहीं, मजाक की बात नहीं, मजाक की बात नहीं। सभी लोग तो नीचे उतर गए ना? हाँ, रुक के निकल गए। अपने को यहाँ से तिरुपति जाना है, 50 किलोमीटर है कम से कम। तिरुपति में अपने को 2 दिन रुकना है और अपना जो बैग है, 2 दिन के हिसाब से अपना कपड़ा निकाल सकते हो। अगर लेके जाना होगा तो बैग भी अब जाता है ऊपर। नहीं तो अपने पास बस तो है पर्सनल, बस में ही सामान रहेगा, जितना जरूरत है उतना लेके जा सकते हो। बस में सेफ रही कि नहीं, पूछ। पर्सनल चीज भी लेके जा सकते हो। अगर चाहते हो आप लोग बस के अंदर। वही तो भाई, छोड़ के जाबो तो सेफ भी तो रहना चाहिए। आपके ऊपर है, लगे अपन आधा घंटे रुक सकते हो, सामान निकालना चाहते हो तो आप लोग निकाल सकते हो। सुन लिए विशेष सूचना, ये भी पूछ लो कि हमारा सामान बस में सेफ रहेगा ना, पूछ लो भाई, है नहीं यार। तो आप मन अब देख सकते हो हमारे मन की तादाद कतना है। ये देखो पूरा टोटल, हाँ, पूरा सब झन दिखा। पता चलत हे अब, ओतना टाइम चढ़े ततना बेर सब एती ओती रहिस ना, त नहीं पता चलत रहिस, है नहीं? अभी पता चलत, सब एक के जगह उतरे ना सब झन। तब समझ आत हे। हाँ। संगवारी हो, फाइनली अब हमन ला मिल गई चाय अउ बिस्किट। और साथ में बिस्किट भी मिले ना? बिस्किट मिले हे, बिस्किट। तो संगवारी हो, मस्त बिस्किट विस्किट, चाय वगैरह देते रहते टाइम टाइम में, है ना? ये देखो, पूजा मन भी पूरा फसकरा के बैठे हे। ओए, मोर खाए के बेर ते बना है। हैं? अब तोर पिए के बेर मैं बना। काकी तो सीधा सुनात नहीं है। मोर खाए के बेर ते बना, तोर पिए के बेर मैं बना। ये दे, आंटी मन तको खात। भांची खा डरेस ओ? खा डरो। भांची बरस नहीं करे संगवारी हो, खा। नहीं, मैं कर रही हूँ, गलत बात। का? नहीं हो गए, मैं नहीं पीऊँ ज्यादा चाय। मोला ही दिसे। बैठ जा ना, आराम से बैठ जा, इधर बैठ जा। संगवारी हो, ये व्लॉग बहुत लंबा होत हे, चलो ये व्लॉग ला करथन यही खत्म। और मिलथन कल के एक ठन नया व्लॉग में तिरुपति मंदिर वाला। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।